बलौदाबाजार जिला के बात करिन त पलारी ब्लॉक के ग्राम पंचायत बोहारडीह म लगभग 17 से 20 लोगन मन ला सीलिंग जमीन मिलना हे। साथ ही हाईकोर्ट के द्वारा 2006 म जमीन ह पास भी हो गए हे, लेकिन लोगन मन जमीन पाए बर पाछू 16 साल ले अधिकारी मन के दरवाजा के चक्कर लगावत हे, फेर अभी तक मामला जस के तस बने हुए हे। न्यूज़ 36 संवाददाता चेतन पुरैना ह पीड़ित मन से एला लेके गोठबात करिस। आवा देखिन ए गोठबात ला। आज हमन बलौदाबाजार जिला अंतर्गत पलारी विकासखंड के ग्राम पंचायत बोहारडीह पहुंचे हुए हन। यहाँ पे लोगन मन से जाने हन जानकारी कि यहाँ पे जो सीलिंग जमीन है, ओला आवंटित कर दिए गए है कोर्ट के द्वारा, लेकिन अभी तक जो राजस्व विभाग के अधिकारी कर्मचारी ओकर मन के द्वारा जो गरीब किसान है यहाँ के, यहाँ पे देख सकत हो आप मन ह, ओमन ला अभी तक जमीन आवंटित नहीं होए है। साथ ही वही ला लेके आज यहाँ पे पहुँचे हन। बताइस यहाँ के लोगन मन ह कि लगभग 18 से 20 झन के सीलिंग जमीन निकले हे, लेकिन अभी तक मिले नहीं है। ये ह 2006 से कोर्ट से आदेश हो चुके रहिस हे, त कुछ कारणवश समय में हमन ऊपर छोटे-छोटे रहेन त नहीं जा पाए रहेन, लेकिन अब जान के सज्ञान होइन तब एदे कार्यवाही ला आगे बढ़ाए हन, लेकिन कार्यवाही में साहब मन ह घुमा देथे, तहसीलदार मन ह। कहाँ कहाँ आवेदन लगाए हो? मैं मुख्यमंत्री में गे हँव, राजस्व मंत्री में गे हँव, अउ कलेक्टर में गे हँव, तहसीलदार में कई बार हो गए मौखिक मुलाकात करत, लेकिन हव हव बोलथे। और जहाँ तक के सभी मतलब दस्तावेज भी पूरा हो चुके हे, पंचनामा हो गए हे, पटवारी प्रतिवेदन बन गए हे, ग्राम पंचायत प्रस्ताव हो गए हे, आम सभा प्रस्ताव हो गए हे, फिर भी लेकिन अधिकारी कर्मचारी मन मात्र घुमाए काम करथे, ये ला वो ला, ऐसे कर वैसे कर बस कहिथे, लेकिन आज तक कोई कार्रवाई नहीं करे हे। आप मन का चाहत हो शासन प्रशासन से? हम चाहत हन कि कोई भी भूमिहीन व्यक्ति ला सीलिंग आवंटन ह जल्द से जल्द होवय। आवेदन ऊपर आवेदन लगा सर, लेकिन कोई ओमा ध्यान नहीं देथे। एक सौ रोजी कमाथन, मतलब उही में दौड़ धूप में लग जाथे, अउ कोई ध्याने नहीं देवत साहब सुबह मन, हमन ह थक गए हैं। लगभग कत्ते कन आवेदन लगा चुके हो? ओ, 10-12 ठन ओकर आवेदन लग गए हे, सब साहब मन देबो देबो बस कहत हे, कलेक्टर ऑफिस हे मन सब, मतलब इही डहन ला रोक देवत हे। तुमन का चाहत हो? हमन ला मात्र खेत बटनी होना चाहिए, अतके चाहत हे। खेत जो निकले वो हर प्राइवेट जमीन है कि शासकीय भूमि है? शासकीय, वो ह सरकारी।